बाहर से तो सरोज पांडेय आए हे, ऊपर से वो बिहारी हे। हमर इहाँ के छत्तीसगढ़ी नहीं हे, तो हमर इहाँ के राज करे नहीं दी, मेन बात। वो जीतही तभो के हारही तभो टिके नहीं दी, बस हमर इतना था। और फिर मारपीट भी में गुंडागर्दी में आगे बोले रहिस, ना शादीशुदा होय हे, तो ओला का मया दया हमर छत्तीसगढ़िया लोग लइका मन बर। तो हाँ, अब बाहरी जात मन तो देहा, लेकिन हमर छत्तीसगढ़िया मन कोई नहीं। ना ओकर संग भी हम देखत रहथन तो कोई तो नहीं रहते, रहते तो बाहरी जात मन ओकर संग में रहते, और परदेसी भी में रहते ओकर संग, जो बाहरी आदमी है वही तो रहते ओकर संग। महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जात पात के करो बिदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात के करो छत्तीसगढ़िया भाई भाई। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ियों का, नहीं किसी के बाप का। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा। लोकसभा के सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन से अपील करत हन कि हमर वोट सिर्फ छत्तीसगढ़िया बर हे, हम अपन वोट सिर्फ छत्तीसगढ़िया ल देबो। वोट फॉर छत्तीसगढ़िया के नारा ल लेके जन जागरूकता अभियान चलात हन। वो वोट हमर लइका के शिक्षा ल संवारही, वो वोट हमर लइका मन के रोजगार ल संवारही। तो ऐसे प्रत्याशी ला और निमगा छत्तीसगढ़िया जो हमर दुख दर्द ला समझे, एला वोट देबो। बाहर ला आए परदेसिया मन के वोट ला, बाहर से आए परदेसिया मन ला हमन वोट नहीं दे। बरोबर हेर में बीर दधीची, दानी और मैं छत्तीसगढ़ के माटी औं, मैं बीर दधीची, दानी।